M Toppo, UPPL Dal Care Central Women Wing Vice President। ई पृथ्वीराज नारायण जी ठू हमनी के बीच में एक वीडियो वायरल कर है जे यूपीपीएल सरकार आवाल से 60% ओ जनजाति मन के माटी लूटपाट हुई बा माटी हेराए लगी, ऐसा ढंग के गुट लाइन है। और उकर मोय जवाब दे खातिर आइज मोय ठिया हुई हन। और उकर उत्तर ही के 2014 सन के बात रही और 2014 सन में हमार बिटिया रिकॉर्ड नहीं हो रहे। और जौन समय में एनडीएबी चारटा गुट और आपसो आंदोलन करत रहन, उस समय में उमन ढेर सारा memorandum central government जगह दाखिल कर रहन। और जे दाबी मन के उमन रख रहन, उ दाबी मन से बच बच के जौन टा दाबी से सब जाइत जनगोष्ठी बीटीआर में शांति और एकता से जिए परबन, ओसन ओसन डिमांड्स मन के है सेंट्रल गवर्नमेंट रखलक। और बीटीआर चुक्ति के 27 जनवरी 2020 में उमन फुलफिल कर लेन। दूसरा गुट हो गया बीटीआर रिकॉर्ड में 7.1 दफा और 7.2 दफा के बुल के हमनी के आदिवासी जाइत के संगे संगे दूसरा जाइत मन के भी भड़काल जाते समय। 7.1 और 7.2 के अनुसार देख खोजन, 7.1 में जे चीज़ लिखल है, उटा हो गया बीटीआर के नज़दीक वाला किनार किनार में दाती काखोरिया एलेका में लग रहा गाँव मान इच्छा करेन होले बीटीआर में रहे भी परेन और इच्छा करेन होले एप्लीकेशन दी के बीटीआर से निकले भी परेन। यह गुट के लिखल है 7.1 में। और 7.2 दफा में लिखल है जे आसाम सरकार है जे निकी हमनी के बीटीआर के अंतर्गत में खास भूमि कहल से है के कहल जाते है जे एके बारे सरकारी माटी। और एके बारे सरकारी माटी अगर कहे जाती हो, school, college, railway station, bus station, बाजार, उ सब मान के बात के कहल जाते। और दूसरा गुट हो गेलक grazing land. Grazing land माने सरोनिया पोथार। और सरोनिया पोथार अगर हमनी कहे जबै होले, हमनी के सरोनिया पोथार नाखेगी बीटीआर में। और जे भी सरोनिया पोथार सब है, वो भी हमनी के अंदर में गया है। तीसरा बात हो गेलक water bodies. Water bodies माने जे बड़का बड़का बिल, बड़का बड़का सागर के किनार में जे जे आदमी मन हैं, उमान के उ इलाका के रहल आदमी मन के साइड में करल जाए, लेकिन उमान के भी माटी साटी देवाल जाए। दूसरा गुट हो गेलक और ई चीज के बीटीआर सरकार के अंदर में नहीं रही, उ के असम गवर्नमेंट के अंदर में है काम के करल जाए। यह गुट के कहल जा है यूपीपीएल दल बा बीटीआर उ चीज के नी करी। अच्छा से दिखे का है बीटीआर रिकॉर्ड के, जे कोई भी कोनो जाने खोजन, बीटीआर रिकॉर्ड के अच्छा कुन स्टडी करे का है।